बअदो। चले, जतरा ही रअदर, प्रेम पूर्वक तोक्का। इन्ना नम्है मझी नू गोत गेच्छन ती इन्ना नम्है धर्म अगुवा चितरंजन उराँवस तंग्है इन्ना दव कत्थन इन्ना बीजा गे इन्ना देश सेवा ननर की इन्ना होरमा भइयोर आस गे संगे चिओर होरमय इन्ना देश सेवा ननर की इन्ना चाला अयंग गही नलख नना गे एकासे इन्ना समा, एकासे रिटायर मंजर की बरचे और इन्ना समाजन इन्ना पोड़आ लगनय और इन्ना समाज की नलख ननोन बआ की इन्ना पद्दा पद्दा नू इन्ना कुद्दा लगनय और इन्ना तम्है कत्थन इन्ना बीजा लगनय। तो इन्ना ददागर गही वक्ता अरसो आर गही कत्थन इन्ना दव लेखा इन्ना ध्यान से मेनो और जितना हूँ इन्ना ददन इन्ना यूट्यूब चैनल के माध्यम थ्रू इन्ना समाजन इन्ना पद्दा पद्दा नू कुद्दा दिम लगदस दव धर्म कत्थन इन्ना बीजा गे, लेकिन इन्ना ददस गही यूट्यूब चैनल गही माध्यम थ्रू इन्ना उर्मी पद्दा नू और ई झारखंड राजी नू और ई देश परदेश नू पूरा विदेश तक इन्ना सरना समाज और सरना धर्म एन्दरा मनी और नम्है सरना पूजा एकासे मनी। इदी इन्ना चितरंजन ददस गही यूट्यूब गही माध्यम थ्रू इन्ना होरमय इन्ना जे एड़पन ती इरा मल उरखा लगनय और इन्ना एकअम इन्ना देश विदेश नू इन्ना नम्है सरना समाजन इन्ना बल्ला लगनय। आर तो इन्ना अख़नय कि नाम इन्ना आदिवासी हिकदत। लेकिन इन्ना नाम एकासे इन्ना एका डहरे नू कालोत, अदिन इन्ना बल्ला लगिया। तो इन्ना चितरंजन ददस गही यूट्यूब चैनल गही माध्यम थ्रू इन्ना होरमय अख़आ लगनय। तो होरमय इन्ना बआ चाहोन कि होरमय एन्ने इन्ना मिलजुल के इन्ना इन्ने समाज गही अड्डा नू इन्ना बरना गे इन्ना चिउट ननके और दव लेखा इन्ना एन्ने बरके और इन्ना चितरंजन ददस गे होरमय इन्ना साथ और सहारा चिअके, ताकि इन्ना चितरंजन ददस गही इन्ना और हिम्मत बढ़रओ, इन्ना दव नलख नना गे। आर हूँ इन्ना सोचओर कि इन्ना सही नू इन्ना नम्है मझी नू नाम इसन बरअर की बहुत बढ़िया से नलख नना लगदत। से ले इन्ना नम्है इन्ना नामे मना लगी बअर की आर गही जिया गे दव लगो और होरमय इन्ना आ ददस गे इन्ना नाम संगे चिओर और नमा गे इन्ना ददस हूँ संगे बातन उइयोर नमा एद्दे। और एन तो इन्ना बओन कि इन्ना ई मदे पद्दा नू इन्ना चितरंजन ददस गही अगुवाई तरती ही बहुत बढ़िया से इन्ना अगुवाई मना लगी, ताकि इन्ना गोके और मदे पद्दा नू इन्ना बहुत बढ़िया से इन्ना जागरूक मना लगनय। तो एन्ने लेखा इन्ना अक्कुन इन्ना उर्मी पद्दा नू इन्ना ददस इन्ना काला की इन्ना समझाना की प्रयास नना लगदस और इन्ना बहुत बढ़िया से इन्ना समझा लगनय। तो इन्ना बहुत वक्ता हूँ रअनय, इन्दम बअर की इन अपन बातन इन्ना